जिनका आपस में बड़ा लाड प्यार। असली कहाणी बताऊंगा। खुद मेरे साथ बाणे भाई मां जाई, पता कर लियो कागसर गाम में जाके। जमीन से जुड़ा आदमी हूँ, मेरा बैकग्राउंड चेक करना एक बार। मैं इतना हुआ कोनी भोंकदा, मेरा पल्ला किमे जबे भोंकूं हूँ। सात बाण मां जाई है, दो भाई हैं, बड़ा भाई गांव में रहता हूँ, मैं जींद शहर में रहता हूँ। अर धर्म की बाणां घाटा नहीं, इस गांव में भी किसे ने पूछ लियो चाहे रामधन कौन है, तम भी मेरी बाण हो। गौर करके सुनना बेबे, असली सत्संग यो है और उछड़त माला कोन्या। दो बाण भाई बड़ा प्यार आपस में, न्यू कह छोरी भी गाभरू होगी, छोरा भी गाभरू, घरक्यां ने ब्याह कर दिया। कुछ दिन के बाद में वो लड़की जो थी, वो बड़े अमीर घर में ब्याही गई, और जो छोरा था, वो बड़ा गरीब रह गया बेचारा, दिहाड़ी मजदूरी करया करता। सजनो, न्यू कहे सामण का महीना आया, माँ बाबू दोनों के मरे लिए थे। सामण का महीना आया, भाई ने न्यू सोच्या दिहाड़ी मजदूरी करे है, 500-700 रुपये इकट्ठे कर ले, बेबे की कोथली दे के आणी है। उसने के करया, बालक न्यू बोले, "पापा जी, मैडम स्कूल में फीस मंगावै थी।" न्यू बोले, "भाई, मैडम ने न्यू कह दे, फीस अगले महीने देंगे, इब का नहीं।" दूध आला न्यू बोला, "जी, दूध का हिसाब करो।" न्यू बोला, "भाई, अगले महीने दूंगा, इब पीसे नहीं है।" कहने का मतलब है, 1000-1500 रुपये इकट्ठे करके एक तो ले आया बेबे का सूट, जिसा भी ले आया गया, तिल तागा ले आया, पतासे ले आया, घेवर ले आया, सुहाली ले आया, कोथली का सामान लिया। दो बालक थे, अपनी घरआली लेके बस में बैठ के और उड़े पहुंच गया, जड़े बेबे ब्याह राखी थी। गौर करके सुनना। जाके डोरबेल बजा दी। गाम में सब तै ऊंची कोठी उसकी बेबे की थी। सुसरा नौकरी पे, बटेऊ नौकरी पे, देवर जेठ नौकरी पे, ओली बोली माया पड़े उसके तो। इब वा क्या ना माणस ने माणस समझे, माया का नशा के सब पे उठे है, वा और ढालो री। उन्ने गेट खोल्या, देखा भाई आया, गेट खोल दिया, बैठक में बिठा दिए, पाणी दे दिया, चाह बना दी, चाह पीण लागे। उका भाई न्यू बोल्या, "बेबे, यो बैग भीतर ने ले जा।" वा बैग ने भीतर लेगी, जाके देखण लागी। इन छोरियां की आदत हो, ये किम्मे नहीं देखे, ये न्यू देखेंगे, सूट किसा लिया है मेरा भाई, देख तो लूं रंग किसा है, कदे रंग लिकड़दा हो, कदे हलवा तो नहीं, इनकी आदत हो। भीतर लेगी बैग ने, चैन खोल गया, जो सामान था पतासे सुहाली में न्यारे धर दिए और सूट काढ के देखण लागी ना, एकदम से दीदे बाहर आए, तन बदन में आग लागी। क्यों? क्योंकि वो सूट थोड़ा हलवा था सजनो, वो 250-300 रुपया का होगा सारे। क्यों, वो गरीब आदमी था, ज्यादा उसका ब्योंत था नहीं बेचारा का। इब वो सूट उल्टा घाल दिया, सामान घाल दिया ऊपर सूट और चैन बंद कर, और बैग ने घिसराए लिया वो बैठक में। उसका भाई न्यू बोल्या, "ए बेबे, इब तो बड़ी इज्जत तै इस बैग ने लेके जाती तू, अर इब तो इसने घिसरांदी ल्यावै, के बात सै?" न्यू बोली, "सुन रे, जुण से पैरे आया सै ना, उन पैरे उल्टा हो ले।" बोल्या, "ए, मन्ने तो किमे कह्या भी कोन्या, तेरे तै न्यू कुकर ताती हो रही है तू?" न्यू बोली, "भाई, दोफारी का टेम है, किसे ने घरां बड़ता नहीं देख्या है, चुपचाप न्यू का न्यू चल्या जा, किसे ने नहीं बेरा तू आ रहा।" "ए बात के होगी, बात तो बता दे, बिगत जांगा।" सजनो, खोल कने चैन, इब ऊपर ये सूट घाला है, काढ कने सूट अर भाई को फेंक के मारया। लगते मुंह पर सूट अर वा चा भी खिंड गी, हाथ जोड़ के खड़्या कर न्यू बोल्या, "बेबे, ए मेरी भाण, बस न्यू बता दे, गलती के होगी?" न्यू बोली, "रे तन्ने शर्म नहीं आई? अरे तन्ने शर्म नहीं आई? तू थोबड़ा ठा के आड़े चाल आया, अपनी घरआली ने गैल ले रहा, बालकां ने ले रहा, सारी पड़ोसणां के भाई आए, किसे का सूट आया 1500 का, किसे का आया 2500 का, किसे का 5000 का, मन्ने 250 रुपया का सूट नहीं देख्या कदे। तन्ने मेरी नाक कटवा दी, मैं पड़ोसणां ने के दिखाऊंगी तेरा भाई के ल्याया।" इतनी बात सुनी, न्यू बोल्या, "बस इतनी ए बात पे इतनी बड़ी बेइज्जती कर दी?" न्यू बोली, "भाई बात सुन ले, मन्ने किमे नहीं चाहिए, मेरे रुपये भतेरे थे, पर मैंने सोची तो मेरा भाई आओगा, किमे खास ल्या होगा मेरे लिए।" न्यू बोल्या, "बेबे, आज तन्ने अपनी औकात दिखा दी।" Our new बोली, "लिकड़ आड़े तै चाल।" छोरा न्यू बोल्या, "बेबे, बिक ज्यांगा, 5 मिनट दे दे, माणस अर माणस का बीज होगा ना, तेरी देहली पर कदे पैर नहीं धरूंगा, जिंदगी में इतने जीऊंगा।" रोण लाग्या, न्यू बोल्या, "मैं कदे जिंदगी में रोया नहीं था, पर आज रोया हूं।" "क्यों?" न्यू बोल्या, "ए मेरी माँ जाई, ए मेरी बेबे सुनिए, जिस माया का तू गुमान करे, वा माया आज तक ना किसी की हुई, ना हो सकती। ए मेरी बहन, या माया आणी जाणी, आज तेरे पास है, तड़के किसी और के पास हो जाएगी, परसों किसी और के पास हो जाएगी। माया किसी की मीत नहीं है सजनों।" न्यू बोल्या, "इतना घमंड ना करे छोरी, आज मैं बोदा ब्योंत है मेरा, आज मेरा नरम ब्योंत है, तेरा गरम ब्योंत है, कोई बात नहीं, 12 साल में कुरड़ी की भी बोहड़ है, कदे न कदे तो राम मेरी भी बोहड़ेगी, अर मैं तेरा बढ़िया सूट भी ल्याऊंगा, पर तन्ने बात इसी कह दी कि मैं तेरी जिंदगी में कदे तेरी चौखट पर पैर ही नहीं धरूंगा।" अर एक बात के द्वारा वो भाई रोता रोता अपनी उस बहन को क्या कहता है, ताड़ी नहीं बजाणी, हाथ नहीं ठाणा, जयकारा नहीं लाणा, और बात ना करियो, गारंटी दूं, खानदानी घर की बेटी होगी तो रोवेगी, जिसके भीतर में लागेगी, खानदानी घर का भाई होगा, बढ़िया आदमी होगा, तो न्यू कहेगा, "भाई साहब, सत्संग तो यू हो सै।" अर ना तो बता रे जाओ, छड़दम को आणी जाणी नहीं भाई, आपां कहां करां मुंह पे, कोई बुरा माने, चौदह बमान भाई, किसी दिया कोनी खांदे, परमात्मा ने मौज कर रखी है, इसके टुकड़ों पे पलने वाला हूँ, इसकी वजह से बच्चे पल रहे हैं, बाकी मन्ने किसे तै कोई ठेका नहीं भाई, किसे तै नहीं डरता मैं, मैं डरता हूँ मेरे परमात्मा से बस। सुनना किस तरह से वो भाई एक बात के द्वारा अपनी घमंडी बाण को क्या कहता है। ए या माया आणी जाणी सै, या माया ए आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। आणी जाणी सै, माया आणी जाणी सै। ए मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी बाणी सै। ए मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी बाणी सै। सजनों, न्यू बोल्या, बेबे, घरां तुझे दुश्मन भी आ जा ना, उसने भी न्यू कहा करे, पाणी पियो भाई साहब, कुर्सी ले लो, बैठ जाओ। दुश्मन की भी इज्जत करणी हो सै, घरां जा, अर मैं तो तेरा माँ जाया हूँ। उसे कूख से तू निकली, उसी कूख से मैं निकल्या हूँ, अर उसे आंगण में तू खेली, उसे आंगण में मैं खेल्या हूँ। सजनों, न्यू बोल्या, ए बेबे, मैं जिंदगी में कदे नहीं रोया, मैं पत्थर दिल आदमी था, मगर आज रो पड़्या। क्यों? क्योंकि तन्ने जो बोल मारे, वो बोल नहीं, वो तीर थे, मेरी छाती के पार लिकड़ गए। नंबर 1 पर छोरा रोता रोता क्या कहता है? आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की। तन्ने शर्म करी ना घर आए की, शर्म करी ना घर आए की। आए शर्म करी ना घर आए की, शर्म करी ना घर आए की। बोल लगे जैसे तीर कमान, आंख में भर गया पाणी सै। मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। मेरे भाइयों, मेरी बहनों, सुणियो रे, नशा, नशा एक इसी चीज हो भाई, नशा चाहे बीड़ी सिगरेट का, दारू का हो, नशा चाहे रुपया का हो, नशा चाहे जवानी का हो, नशा चाहे रूप हुसन का हो, नशा सब पै उठता कोन्या। अर रुपया का तो नशा इसा हो भाई, 4 रुपये की जगह फालतू हो जा आदमी, छाती लेगा काढ, नाश्ता ठा लेगा, पर न्यू चालेगा तो मेरे बरगा कोई नहीं। मगर एक बात याद रखणा, ये माया है जग ठगणी, ये बड़ो बड़ो संग लगणी। माया ने जग भरमाया, तू इसका गैला छोड़ बंदे, सतगुरु सतगुरु बोल तेरा क्या लगे मोल, माया किसी की हुई नहीं। न्यू बोल्या, बेबे तू माया में इसी आंधी होगी, ना तन्ने भाई दिखता, ना तन्ने भतीजे दिखते, ना भाभी दिखती, तन्ने तो बस रुपये रुपये दिखे। पर बेबे, या माया किसी की हुई नहीं है। आए, तन्ने तो माया तै ऊपर भाई भी नहीं लागता। जिसका भाई कोनी उन्ने पूछ के देख। आए, मैं तो गरीब आदमी हूँ, दिहाड़ी मजदूरी करूँ, 500-600 रुपये कमाता हूँ, फिर भी मेरे मन में न्यू बात आई कि सामण आ गया, साल में एक मौका हो, कोथली देणी चाहिए। इसे इसे भाई हैं करोड़पति, अरबों खरबों पति, कोथली देणा तो दूर की बात भाई, फोन भी ना करदे अपणी बेबे धोरै, तू जीवै है के मर रहा है, इसे इसे घणे दिखा दूंगा, मेरे धोरै आ जियो। घणिए बाणां के फोन आवां, रोंदी पावां, रे रामधन, तू होणा था म्हारा तो भाई। ए बेबे, मैं थारा, इबी भी थारा ए सूं, मैं किसी और का नहीं। मैं चाले बाणां के आशीर्वाद धरया और मन्ने कुसा का ना होवे। देखो, रोला क्या का है? रोला है जमीर का, रोला है इंसानियत का, रोला है बढ़िया नीत का। अर कागज के टुकड़्यां तै किसे का भला नहीं होया करता लोगो। या तो माया है, किसे का हो जा, किसे का ना हो, लेकिन रोला क्या का है? जमीर का। जिसका जमीर जिंदा, वो बाण की कदर करेगा। न्यू बोल्या, बेबे, जिसका भाई कोनी, उन्ने पूछ के देख। जुणसी का नहीं है, न्यू सोचै राम ने दिया कोन्या, जिसका मर जावा, न्यू सोचै राम ने खोस लिया। अर बेबे, तेरा तो भाई सै, अर तू फिर भी वैल्यू नहीं समझ रही। कोई कोई समझे इन बातां ने। नंबर 2 पे फूट कर रो पड़्या छोरा, क्या कहता है? बेबे तेरे धन का नशा चढ़्या सै, बेबे तेरे धन का नशा चढ़्या सै, बेबे तेरे धन का नशा चढ़्या सै, बेबे तेरे धन का नशा चढ़्या सै। बीर बाहण का प्यार बड़ा सै। सै। ओ बीर भाण का प्यार बड़ा सै। हाय बीर भाण का प्यार बड़ा सै। ओ बीर भाण का प्यार बड़ा सै। के तन्नै कोन्या बिल्कुल जाण, प्रीत म्हारी घणी ए पुराणी सै। मत भर घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। आए मत भर घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। जितनी मेरी बाहण आड़ै बैठी है, बेबे, एक बात याद राखियो अपने छोटे भाई की। I am not a singer, मैं कोई भजनी, कोई कलाकार नहीं हूँ, मैं थारा भाई हूँ। जिंदगी का कोई भरोसा नहीं। आज मैं 31 साल का हो गया, 31 सेकंड का भी भरोसा नहीं है। न्यू बोल्या, सदा चालता रहेगा बंदे, सुख तै सांस नहीं, एक आगे नै कदम धरे, दूजे की आस नहीं। के बेरा थारा गाम में दोबारा आणा हो, ना आणा हो, कोई नहीं जाणता इन बातां नै भाई। के बेरा कौण जीवे, कौण मरे। एक निवेदन, एक प्रार्थना करणा चाहता हूँ बेबे, आज मेरा मौका है। जे कोई बाहण अपणे भाई तै टूटी बैठी है, तड़के जाओ, पहली बस में जाके अपणे भाई नै मना लो। जे कोई भाई अपणी बाहण से टूटा बैठा है, तड़के जाओ, पहली बस में अपणी बेबे नै मना लो। कई छोरी न्यू कहते, भाई, मेरे भाई की गलती है, मैं क्यों माफी मांगूं? बेबे, माफी मांगने से कोई छोटा नहीं होता। जे तड़के नै वो भाई मर गया ना, अर्थी पै मूंधी पड़ पड़ रोवेगी, पर वो बोलेगा नहीं, मौका नहीं मिलेगा। ए बेबे, जिंदा जी का रोला है। भाइयां नै कदे गिलान ना करियो ए, चाहे कितने रुपये हो जाओ, कितनी अमीरी आ जाओ, भाइयां तै भी कहूंगा, कितने अमीर कितने गरीब हो जाओ, बेब्यां तै कदे ना टूटियो भाई। नहीं तो बाबा श्याम, शंकर भोला, बालाजी, माता रानी, कोई भी, कोई भी तमनै नाश होण तै थारा बचा नहीं पावेगा। इस बात नै लिख लियो। सबसे जरूरी है अपने रिश्ते नाते बचाणे। जो आदमी अपनी बाहण का नहीं, जो बाहण अपने भाई की नहीं, वा बाबा श्याम की कित तै हो जाएगी। खामखा ढपोसले करण में किमे नहीं धरया। नंबर 3 पे क्या लिखा है? चाहे रहो ना धोरै पैसा, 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 चाहे बखत आ जाओ कैसा, चाहे बखत आ जाओ कैसा, चाहे बखत आ जाओ कैसा, चाहे बखत आ जाओ कैसा। ए भाइयां तै किसी गिलान, तू समझण जोगी स्याणी सै। मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। बहुत अच्छे पवन जी। कह रहा रामधन कागसर आळा, कह रहा रामधन कागसर आळा, यो कह रहा है रामधन कागसर आळा, कह रहा रामधन कागसर आळा। मत टूटण द्यो प्रेम निराळा, मत टूटण द्यो प्रेम निराळा, मत टूटण द्यो प्रेम निराळा, मत टूटण द्यो प्रेम निराळा। आपस में रखो सुहाण, या माड़ी खींचा ताणी सै। मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। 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 बोल सच्चे दरबार। ले भाई, अपना अपना टेस्ट हो है। मेरा तो सै यो, अर बूढ़ा होके मर जाऊंगा भाई, मेरी नाड़ में है सरिया, मैं नी मोड़्या हारदा भाई। मैं बाबा के चरणों में रहता हूँ, मैया के चरणों में रहता हूँ, न्यू रहूंगा भाई, मेरे पे बदला नहीं जाएगा। मन्नै कई पाखंडी भी कहते हैं, बोले न्यू कर देंगे, न्यू कर देंगे, मैं थारी माँ नै दूध प्या, तम किमे करके दिखाओ मेरे। क्योंकि मैं इस चीज के खिलाफ भी, मैं पाखंड का विरोध करता हूँ भाई। कई कहते हैं बाबा भजन गा दे बाबा श्याम का, अर वो नाड़ लाग न्यू।